Praise the Lord. Pagyan sa Ruben, Niwaram Kam Amsa Manantle, Sumicha and Maria Barika Baradli, आणि पवित्र पैसे Naman Maria Grupen Burle, Sumituji Sangata, Striambitatul Sadim, and Sadim to Jakushi, Fall Jesu. जयंती मरिये देवाची मैं खातीर करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Able Sumiachi Sakan, तुझ्या शब्दांचा Naman Maria Grupen Burle, Sumituji Sangata, Striambitatul Sadim, and Sadim to Jakushi, Fall Jesu. जयंती मरिये देवाची मैं खातीर करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Nida was so put Munizalo. आणि आमच्यामध्ये जेलं Naman Maria Grupen Burle, Sumituji Sangata, Striambitatul Sadim, and Sadim to Jakushi, Fall Jesu. जयंती मरिये देवाची मैं खातीर करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Pagyanti Dawachamay, Amapasot Vinatikar, ख्रिस्ताच्या स्नेहाकमी पासून खातीर Magya Yesumia, मागे सोमडे मरिक bordelleuri chapta cristano shapon gitramina dele tacha cristano gosarvi juan chananda pos pam jandas kanani hotron das cristam chas marifat amen. May mabapak aniputak anipawitratmya, Tadin sotani sada sarvata amen. May mabapak aniputak anipawitratmya, Tadin sotani sada sarvata amen. May mabapak aniputak anipawitratmya, Tadin sotani sada sarvata amen. तुमच्या स्वयंपाकाला पेन मुझे मत सुनाई खराब संभाळ सगळे आमेन. Sasnaso Vishuddhitam Shwetam Kayashmanirinda Kasanjir Pangadi Samadananda Shaygyamdi. Amen. Amen. Satmantan Deva Satmantadeva Sarpadarabha Sargani Charastara Jesu Krista Chaklas Putra Sumya Pavitrat Gary Garbes Onkar Puriyata Gamalo Pokakane Kashtaste Gusar Gudlo Tumelo Hikatar ke Kamade Deolo Samilyan Dar Sodlo Darada Tugshin Basla Intan Jani Village Pavitra Catholic Petro Sabe Swektar Patkanjam Sane Kudi change one form Sashna change with Amen. आमचे बाप्पा रिगींचा तुझे नाव पवित्र जावं तुझे राजम खायो तुझी कुशी सरकार जाता तशी संसारान जावं आमचो दिसपडतो उदास आज आमकां दी आनी आमच्या चुकलेल्या आमच्या तशें आमची पथकां मुगोस आनी आमकां गाळ्या बडदिनाका पुणेटांतल्या आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझे कुशीचें फळ Pagyan Maria devaci may amapiyang katirin at ikaratan ni amcha matacha walara. Amen. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळाचे कुशीचें जेजू Devaci may amapiyang katirin at ikaratan ni amcha matacha walara. Amen. कृपेन भरले सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळाचे कुशीचें जेजू Ganti Maria devaci amapiyang katirin at ikaratan ni amcha matacha walara. Amen. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक Tadin sotani sada sarvata. Amen. ये घडी भर आमचे आमी दोळे तांक्या आमचो मोग करचो सोमी आज आमच्या मदेगात हजार आसतना आयच्या वांजेलांत आमचो सोमी आमकां कितें सांगता तें आमी नियाळया आयचो लुकाचो वांजेल आमकां अध्याय 10 verse 25 to 37 ह्या वांजेलांत आमकां सोमी कसो मोग करचो पेल्यासो म्हणलें शिकयता सगळ्या तुज्या आत्म्यान सगळ्या तुज्या काळजान सगळ्या तुजे सत्तेन आनी सगळ्या तुज्या मनान सर्वेस्परा तुज्या देवाचो तूं मोग कर आनी तुजो करताय तसो
तुझ्या पेलासो मोग कर. आज आमच्यो सोमी आमकां एकामेकाचो मोग करूंक उलो करता. त्या सोम्याचो मोग आमी हेरां थंय वांटून घेवंक सोमी आमकां उलो दिता. त्या सोम्याच्या मोगान आमचें काळीज आमी उक्तें करया. त्या सोम्याच्या मोगान बरोवन आमी आज आमच्या सोम्याक आमी उलो मारया. आज आमच्या सोम्यान आमच्या जिवितांत केल्ल्या हर एका उपकाराचो आमी उगडास हारया. जावंक पुरो आमी एक बरो समार्यागार जावंक सोकोंक ना थोडे फावटी. बऱ्या समार्यागाराची वोपार आमकां शिकयता आज कशें आमी आमच्या सोम्याच्या वाटेन आमी चला जाय म्हणलें. आमी बरो समार्यागार जाय नातल्या पासत आमच्या सोम्या कडेन आमी बोगसाणें मागया. आनी आमच्या पेल्याचो मोग करूंक तांची दया करूंक आमकां सोमी जेजू केदाळे शिकयता. त्याच वाटेन चलोवंक आमी आमकांच तयार करून रावया. एक घडीभर आमचे काळजां मनां आमी उक्तें करया. आमच्या होंटांनी आमच्या सोम्याचो आमच्या जेजूचो आमच्या सोडवणदाराचो मोग आमी अर्गां स्तुती करून उसारया. सगळे आमच्या मायक आमी अनम्यूट करया. तर जेजूक आमच्या होंटांनी आमी स्तुती करया. तो जेजू आमचो सोडवणदार आमचो मोग करचो आमच्या पासत आपलो प्राण दिल्लो. एकामेकाचो मोग करूंक शिकयल्लो त्या आमच्या सोम्याक आमी एक घडीभर एक मिनटभर अर्गां स्तुती दिवया. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. तुका जिसो प्राप्त तुका जिसो स्तुति तुका जिसो महिमा तुका जिसो वरदान तुका जिसो वंदिता तुका जिसो पुनीता तुका जिसो होसाना तुका जिसो हालेलुया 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 जेसु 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 अर्गांत का जिसु अर्गांत का जिसु प्राप्त का जिसु स्तुति का जिसु महिमा का जिसु अर्गांत का जिसु वंदितांत का जिसु वर्णितांत का जिसु होसाना का जिसु हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. God, God, Jesus, God, God, Jesus, God, Jesus, तो दीस आमचो तुजो God, आशीर्वादान भरलेलो कर जेजू. ह्या दिसा आमकां समेस्तांक तुज्या मोगान आमी उल्हासाचें कर जेजू. तुज्या मोगाच्या Jesus, तुजो Jesus. मोगाचो अनुभव आमी हेरां थंय वांटूंक जेजू Jesus, आमकां Samia, उरपा दी Jesus, जेजू. आयचे दीस तुका Jesus. समर्पीत आसतना जेजू
मॉर्निंग मनात हजर असते तुझ्या बरोबर आपण जेजू त्या सर्व घ्यायची तू मागणी स्वीकार कर जेजू पण तुझ्या लागे मी मागता ससनाच्या बाबा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सगळ्या नवंदराची सगळी गोड आणि रगत आमच्या कुटुंबाचे जीवित आमच्या कुटुंबात असल्या हरी एकल्यांक हरी एका सद्याचो आम्ही एक गडीभर उडासा काढया आमच्या कुटुंबात असच्या वडिलांचो आम्ही उडासा काढया आज ते उत्तरप्राय पावल्यान जाम करू तांचो आम्ही उडासा काढया विविध कारणां लागून ते आमच्या तावन पयस आसात आश्रमांत आसात ह्या कुटुंबांतल्या हरी एका वावरच्या संध्याचो आम्ही उडासा काढया कष्ट काण ती वावरून कुटुंब ती बांधून हाडटात ह्या कुटुंबांत असल्या हरी एका भुरग्यांचो उडासा काढया शिकाप जोडच्या कामाच्या सज्ञार असच्या हरी एकल्यांचो आम्ही उडासा काढया समयाचो आशीर्वाद ह्या घडये आम्ही आमच्या कुटुंबांतल्या हरी एकल्या संध्या पासत मागया जेजू तांकां चड आनी चड बळवंत करून दी चड आनी चड तांणी एकामेका मोगान जियोंक समाधानाच्या वाटेन चलोंक कृपा आनी सकत जेजू तावन तांकां लाभोवन दी म्हूण मागया आनी हे आतां उत्तर आमी 3 फावटी रिपीट करया नंबर 6 Number 6, 24 to 26. सर्वेस्पोर तुका आशीर्वाद देऊन तुका सांभाळून सर्वेस्पोर आपल्या मुखामुळे सुप्रकाश तुका दया तुझी दया करून सर्वेस्पोर आपल्या मुखामुळे तुका दाखवून तुका शांती दे. Number 6, Number 6, 24 to 24 to 26. 26. सर्वेस्पोर सर्वेस्पोर तुका आशीर्वाद देऊन आणि तुका तुका सांभाळून सांभाळून सर्वेस्पोर आपल्या आपल्या मुखामुळे मुखामळा सुप्रकाश प्रकाशाचे तुझी दया करून जी दया सर्वेस्पोर आपल्या करून मुखामुळे तुका परस्पर आपल्या मुखाला दाखवून तुका दाखवा आणि देव. तुका शांती देऊ नंबर 6 Number 6, 24 to 26. सर्वेस्पोर तुका आशीर्वाद देऊन तुका सांभाळून सर्वेस्पोर आपल्या मुखामुळे सुप्रकाश दाखवून दया करून सर्वेस्पोर आपल्या मुखामुळे तुका दाखवून आपल्या मुखामळा तुका दाखवा आणि तुका शांती देऊ सकाळी स्त्रिय सांगता म्हणल्यार जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावर आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूळत बाप्पा हे बघे ससनाच्या ससनाच्या बाप्पा बाप्पा उठका बटे तुमच्या आणि रगत आणि दे आमच्यानी सगळ्या संवसाराच्या पथकांच्या दुसऱ्या खनात आम्ही मागया प्रत्येक रीती विंगड विंगड रीतीच्या पिढ्यान वळवळच्या आमच्या सर भाव बहिण्यापासून मरणाच्या तणीरासच्या हरी एकल्यांपासून आम्ही मागया आस्पत्रेनी व्हेंटिलेटर इन्क्युबेटर असच्या हरी एकल्यांपासून आम्ही मागया जेजूच्या गणित काकूळतांचे देवण येऊन देऊन मागया कॅन्सर म्हणल्या पिढ्यान वळवळच्या हरी एकल्यांचा आम्ही उडासा काढया जेजूची कृपा सकत तांचे देवण येऊन दी मागया आम्ही ऍक्सिडेंटार संपडलेल्या हरी एकल्या भाऊ बहिण्याचं मागया आम्ही प्रत्येक रीती किडनी ट्रान्सप्लांट हार्ट अटॅक
ड्रॉप हमारे कार पिडेंत वोल्वोलचे हर एकल्यान स्वामी उडासा काढिया समयाची कृपा तांचे देवोन येऊंदी जेजूची कृपा पुरसातान वळशा मौलिक रगत तुमच्या पिढेक वखत आणि सवास काय हाण देऊन देऊन मागया ल्हान भुरग्यां सामी उडासा काडया आज ती पिड्यान आसात कॅन्सरांत कळीतनातल्या पिड्यान ती आसात कसली पिडा म्हणली डॉक्टरांक कळीत जावंक ना जेजू तांची बिडमो वचपाक तांची तुका कळीत कर जेजू तकली फटाफट मायग्रेन थ्रोट इन्फेक्शन ताप शेळ काले राजुले गे आता सकाळ गे आता रात्री गँग्रेन पायची दूख गंटी दूख आर्थराइट्स गाल ब्लॅडर इश्यू गॅस्ट्रिक प्रॉब्लेम डोळ्यांची दूख डस्ट एलर्जी स्किन एलर्जी फूड एलर्जी केस जडतात दोळ्याची दिश्ट उणें जाल्या कान आयकनात ब्रेन ट्युमर जाला सगळ्यांचो आमी उडासा काडया ते सकट पिडा जेजूच्या कुर्सा म्हणात आमी दवरया तो जेजू ताची त्या कुर्सातान वाळचें ताचे अमोलीक रक्तान ते धुवन नितळ करून दी आनी सगळ्यांक ह्या पिडेतां सुटका दिवन दी म्हणून आमी मागया आनी हाता उतर 3 फावटी भक्तीपणान रिपीट करया साम Psalm 121 वस्तू परस्परता तुमचा आता ताणेर असला सर्गांनी संसार Psalm 121 प्रतावनेचा ताणेर असला संसार Psalm Psalm 121 वस्तू सर्वस्वरता तुमचो आधार रसला रस्ता सर्गांनी संसार संसार सकडी दादले जेजूच्या सगळ्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशवा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या हाती मोगाच्या पुताची आमच्या समयाने तुझे कोड आणि रगत आमच्या पथकांच्या पथकांच्या सगळ्या संसाराच्या भाग्या प्रत्येक रीतीन आमच्या कंट्रीपासून ज्या कंट्रीन आमी रावता त्या देशापासून आमी मागया कुवेट इंडिया बहरीन दुबई कॅनडा थंयसर आमी आसा थंयसर आसच्या राजकारभाऱ्यां पासून आमी मागया हर एका पार्लिमेंटान वावरच्या ऑफिसर्सां पासून आमी मागया आनी जे कितें ती रुल्स रेग्युलेशन लोकांच्या बऱ्या पासून ती हाडटा ते सकडी जेजूच्या कुशे प्रकारे जारी जावन दी म्हणून मागया त्यात आमी रावच्या देशान चड आनी चड अभिवृद्धी जावन दी चड आनी चड इकॉनॉमिकली डेव्हलपमेंट जावन दी म्हणून मागया
मागे आम्ही प्रत्येक रीतीने ज्या ज्या देशांनी वावर करच्या सर या सकलचो बेस्पांचो धर्म बहिण्याचो लायकांचो अनुराग साकारया मागे आम्ही प्रत्येक रीतीने त्या कंट्रीच्या वेदरापासून सकरी गरजो आम्ही जिसच्या कुर्सा म्हणान घालून हे आता उत्तर आम्ही 3 पावटी रिपीट करूया जेरेमिया Untungani modu. Jeremiah 1:19 सगळ्या राष्ट्रांचे आणि राज्यांचे राजमाधिकार Jeremiah Jeremiah 1:10 Kani Modo nasu Kani kani विभागून wado vian banu Kani रो सगळ्या राष्ट्रांचे आणि ni राज्यांचे राज्यांचे आजामाधिकार राजाधिकार देता Jeremiah Jeremiah 1:10 Kani Kani modo Kani kani wado vian banu Kani bani ro सगळ्या राज्यांचे राजाधिकार देता Jezuच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये ही सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमच्याने सगळ्या संसाराची काकुळतकार बापा कृष्णाच्या बाप्पा बाप्पा बटेता तुझ्या त्याचे तिमुखाची तुमच्या आमच्या संघाने आणि सगुंदर जेजू ख्रिस्ताची कुडानी कुडानी रगत तुमच्या पक्षाच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या परिपणापासून कष्टाने असत्या हरी एकल्या भाव बहिण्या प्रत्येक जाऊन कामाच्या सज्ञ रस्त्या हरी एकल्या भाव बहिण्या समेत भाव बहिण्यापासून मागल्या मायग्रेन ट्राय करण्याच्या एक्झाम वरून तो पण गेल्या तर फेल जाऊन गेल्या त्यांच्यापासून आम्ही मागल्या फायनान्शियली इश्यूज संपडलेल्या हरी एकल्यापासून मागल्या कोणाची लोन काणी गेला कोणाक रीण दिवंक बाकी आसा एकसर कोणाक आसच्या डिप्रेशनात गेल्या त्यांच्यापासून आम्ही मागल्या जेजू त्यांच्या ह्या कष्टा वेळार त्यांचा आधार जाऊन दिवंक मागया मागया प्रत्येक रीतीन म्हणजे कोणे कन्स्ट्रक्शनाचे काम हाती घेतला ते अर्ध्यार रावला पुरुषांच्या अभावा लागून या हेच कारणा लागून मागे आम्ही कोणाची प्रॉपर्टी सेल करून कसा प्रॉपर्टी सेल जाते ना अडकळ येतात मागे आम्ही प्रत्येक रीतीने जे कोण आज नव्याने बिझनेस करून चिंतला इन्व्हेस्ट केल्यात प्रॉफिट जाते ना जेजू जेजू सारे जाऊन असा सगळी करसो जेजू समर्पण देऊ हे आता उत्तर आम्ही भक्ती पुन्हा रिपीट करूया जफनिया 3:17 सगळ्या साजयतो जारीतो Zefania 3:17 Sureswar मध्ये साजयतो जारीतो Zefania 3:17 Sureswar देव तुझ्या मध्ये साजयतो जारीतो
जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये अपशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये अपशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये अपशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशवामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. ससनाच्या ससनाच्या बाप्पा बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या ते मुगाच्या मुगाच्या पिठाची इच्छा आमच्या समयानी सुडंगरा दिसोची फोड आणि रगत देव मानी देव च्या पथकांच्या आणि सगळ्या सुत्राच्या पथकांच्या परिणाम त्या आकरेच्या कणांत आम्ही साथ दिसत जाल्यार दिंबेर आमी पडया आमचे हात आमी उबारया या आकरेच्या कणांत प्रत्येक रितीन या मॉर्निंग मनांत हजर आसच्या हर एकल्याच्या पिटिशना पासत आमी मागया युट्यूबार ऑनलाईन सगळो दीस ह्या मागणे आयकोच्या हर एका मनशांच्या गरजां पासत आमी मागया प्रत्येक रितीन रिना म्हणल्या बहिणीच्या हर एका गरजां पासत तिच्या कुटुंबा पासत इवेत म्हणल्या बहिणीच्या कुटुंबा पासत प्रत्येक रितीन तिच्या आवयची ते इची स्कीन त्या बॉडीन ते सगळे खरंच आसा तांतूत हांव जेजू तिका सुटका दिवंक दी म्हणून मागया एकल्या गोवात एकल्या मारिया म्हणल्या तिच्या फ्रेंडाचो घोव कॅन्सरांत ओळवळटा ते कॅन्सर त्याच्या सगळ्या कुडींत विस्तारला जेजूची आगणीत का खोलतायसर आमी मागया युरिनरी इन्फेक्शन जावन जेजू सुटका दिवन एका भयणीक डिलन म्हणल्या भावा पासत आमी मागया अँटोनी म्हणल्या भावा पासत आमी मागया दिलू एनेट आवे जुली स्टीवन जरम संतोष सिल्विया वायलेट रॉकी मतायस लेस्टर सर भावा पासत आमी मागया च्या पिडेत तावन जेजू तांकां सुटका दिवन दी जॉयल म्हणल्या भावाक एक बरें काम मेळचे पासत आमी मागया प्रत्येक रितीन वायलेट सुझान रॉड्रिगस तिच्या सर गरजां पासत शिवस एग्जामांत बरें करूंक आनी तशेंच सर भुरग्यांनी जी कोण एग्जाम आतां ह्या म्हयन्यांत एग्जाम आसा भुरग्यांची एग्जाम सुरू जाल्या प्रत्येक रितीन ह्या भुरग्यांक पासत आमी मागया जाणवायेन तांणी बऱ्यांत बरें करून शिकोवन त्या एग्जामाक बरें करून तयारी करून वचूं आनी थंयसर एग्जाम बरयत आसतना पवित्रत्वेची सकत तांचे देवून येवं दी म्हूण आमी मागया करिना म्हणल्याक एक बरें काम मेळचे पासत आमी मागया समीर म्हणल्याक कंप्लीटली बॅड हॅबिट्स जावन जेजू सुटका दिवन दी म्हूण मागया अशें साबार युवा जण आज विंगड रितीच्या बॅड हॅबिट्सां सावन पडल्यात खोट्या इश्टागतीन तीं आसात ह्या युवा जणांक जेजू सुटका दिवन दी लितिशा डिसोजाच्या हर एका गरजां पासत तिच्या कुटुंबा पासत मागया
नीमा डिसूजा पासत तिच्या गरजां पासत, मारिया लोबो तिच्या सर गरजां पासत, जुलियट डिसोजा जे सिव्हिल आयडी इश्यूज आसात ते जेजूच्या पवित्र नांवान जे कितें सिव्हिल आयडीचे प्रॉब्लेम आसात आनी ह्या प्रॉब्लेमांत जी कोण आसात आमची वळखीची या आमकां कळीत आसली कोणीय आसात जर मागया आमी सम्या कडेन सिव्हिल आयडीचे इश्यूज मिनिस्ट्रियल प्रॉब्लेम्स हर एक प्रॉब्लेम्स जेजूच्या पवित्र नांवान तांकां सुटका मेळोवन दी म्हणून. विनिशा आनी रेबेका तांकां एक बरें काम मेळचें पासत मागता. सिरील लोबो ताच्या सर गरजां पासत आनी ताच्या कुटुंबा पासत. मारिया लोबो तकली फडाफड आनी दोळ्यांच्या दुखीत कंप्लीट रितीन जेजूची कुणकची सकत तिच्या कुडीन वळोवन येवन दी म्हणून मागया. सुजान रोड्रिगस तिच्या आवय पासत तिच्या सासूमाय पासत मागते आसा आनी तिच्या भुरग्यां पासत मागते आसा. जे कितें गरजो आसात जेजू तुका कळीत आसात. लेनी वेगस तिच्या सर गरजां पासत, लाविटा आनी जेविटाक एक बरें प्रपोजल मेळच्या पासत. जी कोण आज प्रपोजला पासत वेट करनासा एक बऱ्या लायफ पार्टनरा पासत वेट करनासात तांच्या पासत आमी मागया. लिना जॅकॉब एग्जामान बरें करून बरोवं जेजू ताका कृपा दिवन दी म्हूण मागया. जुली फेर्नांडीस तिच्या कुटुंबा पासत तिच्या घोवा पासत जे कितें तांकां पयशे एजंटांतान मेळोंक आशिल्ले जेजू तिच्या अगणित काकोळटीन तांकां ते पयशे बेगीनच फाटीं मेळोवन दी म्हूण मागया. मायसी डिसोजा, अमेरिकान डिकोस्ता हे सर तिच्या अमेरिकान डिसोजा तिच्या ग्रँडसन ब्रायसना पासत मागते आसा. प्रत्येक रितीन तिचे सर गरजां पासत मागया. प्रॉपर्टी इश्यूज तिचे कितें प्रॉब्लेम्स आसात ते सगळे जेजूक आमी अर्पया. एक घडीभर आमच्यो गरजो आमी मोती काडया. आज सांग पुरो सभा आज जण जेजूच्या नांवाक विरोध उलयतात तांचे पासत आमी प्रत्येक रितीन मागया. जे कितें ती करतात ते समान न्ही म्हणलें तांकां कळीत जावं दी म्हणून मागया. परिवर्तन तांच्या जिवितांत आमी मागया. जेजू आत्मा तांचेर येवन रावून दी म्हणून मागया. प्रत्येक रितीन विंगड रितीन जेजूची सेवा करच्या जेजूची शुभ वार्ता प्रगट करच्या हर एका ब्रदर्सां पासत सिस्टरां पासत आमी मागया. आमी प्रत्येक रितीन क्रिस्तांव जावन आसून क्रिस्ताक विरोध उलोवच्या हर एकल्यां पासत मिसाक वसानांतल्या हर एकल्या भाव भयण्यां पासत आमी मागया. आमच्या युवा जाणां पासत आमी मागया. सर गरजो आमी सुम्याच्या कुर्सा मळांत अर्पोवन हें आतां उतर आमी रिपीट करया. जफानिया 3:17 देव तुझे मध्ये आसा जय दितलो जरीतो. जफानिया 3:17 सर्वस्व देव तुझे मध्ये आसा जय दितलो जरीतो. जफानिया 3:17 सर्वस्व देव तुझे मध्ये आसा जय दितलो जरीतो. जेजूच्या कठीण आमची सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर पाहत आमच्यानी सगळ्या संसाराची कपट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर पाहत आमच्यानी सगळ्या संसाराची कपट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर पाहत आमच्यानी सगळ्या संसाराची कपट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर पाहत आमच्यानी सगळ्या संसाराची कपट कर बाप्पा. ये भगवंता देवा ये भगवंता बलवंता ये भगवंता आम्हाला आमच्या आणि त्याने सगळ्या संसाराची एकाकृत कर. ये भगवंता तवा ये भगवंता बलवंता आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर. हे ये भगवंता देवा ये भगवंता बलवंता ये भगवंता आम्हाला आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर. मगळ्या बाप्पा ह्या तुझ्या भुरग्यांची सर गरज तुझ्या पायामुळान दवरता. उसारले हरी एक गरज तुका कळीत सात बापा. ह्या भुरग्यांचे आज तूं आशिर्वादांनी भर. जे कितें तांच्या जिवितांत ती करूंक आशेतात बापा ते तांच्या जिवितांत तुज्या पुता जेजू क्रिस्तच्या मारिफान तांकां लाभोवन दी म्हूण तुज्या लागीं मागता. हालेलुया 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 Jenisha Jishel James हालेलुया Sylvia Jesby हालेलुया Josima हालेलुया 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 Calvin हालेलुया Catherine हालेलुया Maritza हालेलुया Milvin हालेलुया हालेलुया William अर्गान Thelma तुका जेजू Lodley अर्गान तुका जेजू Margaret अकरा तुका D'Souza जेजू Henry Souza स्तुती तुका जेजू Midborn प्रेज द लॉर्ड Preston प्रेज Maria थँक यू Mary जेजू Souza अर्गान तुका Nancy जेजू Lobo अकरा तुका Pradeep जेजू स्तुती Religious तुका जेजू Pratishtha Priya महिमा Anil तुका Angel जेजू अर्गान Rina तुका जेजू Algar वंदितान Gilbert तुका जेजू वर्णितान Sharon तुका जेजू Cyril आजान Casey तुका जेजू Sylvia हालेलुया Anna हालेलुया हालेलुया Austin, हालेलुया Sansia, हालेलुया Brenda, Rocky, हालेलुया Renrich, हालेलुया Venetia, Rina, हालेलुया Aaron हालेलुया D'Souza, Teresa, Kashmir, हालेलुया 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 विठोबाच्या आपल्या भावनेच्या गरज तुझ्या मुखार दवरून जेसू तू तांकां चड आनी चड आशिर्वादान आनी कृपेन वर म्हणून मागता. मरिये माय आमची मोगाळी माय हे सगळं तुझ्याकडे तुझ्या पुताकडे मागून तू आमकां दान दी माय. हालेलुया मरिये कृपेन भरले समय तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू ते मरिये देवाच्या नफ्या खातीर घरात आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक आदीन सोत आणि सदा सर्वता आमेन. प्रेज द लॉर्ड. थँक यू जीसस. प्रेज द लॉर्ड. थँक यू जीसस. देव बरं दिसतील तुमचं असं नसतं.